हमनी के माता बहन के ये संस्कार हो। आज कतनो धनी के लड़की के बियाह होके हमरा बिहार के झारखंड के उत्तर प्रदेश के आ बाबूजी या माई लड़की के शादी के बात बतिया थे विधायक जी आ लड़की खाना लेके आई तो एक सेकंड नहीं रुक सकतो ध के ला जाके भाग जाई। ये हमनी के सभ्यता निमन बाकी ना बाजी आ दिल्ली बम्बई में जाई ना बाबूजी को तरह के इंस्पेक्टर लड़का है बच्चिया का शादी तय कर दिया है तलू ने से होती लटकावल है। ओ माय गॉड डैडी अभी का टेंशन लेते हैं मैं किसी और से लव करती हूं। बताई हमने के सभ्यता निमन में क्यों लोग के निमन हमने के यहाँ पूछाओ लड़की से कि बेटी का दिवादी दहेज में तेरा पापा से ए माई अपने लॉकडाउन में बाबूजी दबाइल बड़े एगो चौकी है बेला ना दिवादी है रोटी बेल के सास ससुर के सेवा करब पति के सेवा करब हमने के यहाँ के लड़की है कहीं से अब बम्बईया में बड़की लिस्ट लेके आइल बिया डैड थोड़ा लोन भी लेना पड़े तो घबराइएगा मत मोटा वाला सिकरी कंगन रेफ्रिजरेटर फ्रिज एसक्यूटी मोटा वाला डबल बेड का मोहब्बते पलंग है ताकि पहलवान है अपन दौरा दौरी पटका पटकी करे हद हो जाता जननी एगो तो गोले बड़ा है कौन बयासी गोले बड़ा की गाय कि खइबा मेहरी के हाथ त मोटा जइबो हो भेटाते ने खन त पूछती काहे भाई मेहरी के हाथ खइबा त मोटा जइबो आ माई के हाथ खइबा त टिबिया हो जेबा तरह के बाछी छुआ के पड़ी। जबकि सोचे के बाद मालिक माता के गर्भ से हर एक इंसान पैदा होता है 3 किलो के 2.5 किलो के 3.5 किलो के माई के दूध में कितना पावर बा माई के हाथ के भोजन में कितना पावर बा रोज बढ़ता रहो 3 किलो 4 किलो 5 किलो 10 किलो 20 किलो एक हो क्विंटल के हो के गांव में टान के घुमा तरह के पहलवान है जान ले ले खून जिम करी ले खून खींची ले कब ले जले माई के हाथ खइले बड़ो तब ले जब दिल्ली सेट मौगी आओ तरी स और अतिया देहात के ना दिल्ली से नौकरी लगल बा दिल्ली लव मैरिज कर लेले अभी सुतले बड़े मोरो तले फेस वॉश से मुंह धो के 30 डिग्री में आईब्रो बना के बिंदी साट के ओनो पापा लिपस्टिक लगा के वाले प्लेट ले ले पहुंचल बिया उठिए ना चाउमीन गरम है घोंट लीजिए आइए ना मैगी है जब से मोगा मैगी खियावत तारी माई के हाथ खइले बड़े तान के घूमता रहे आ 10 वर्ष मेहरारू के हाथ खइले जाके हाल चाल पूछना कहल बा भाई काल भाई कुछ कइला का भइल बा का भइल त देखो नंबर के जॉइंटिस दोहरिया देला सब डॉक्टर से ना देखौला देखौनी हम कहले बड़े कि सूरज डूबला के बाद आ सूरज उगे के पहिले अच्छा बॉडी के कोनो पार्ट पर लोड पड़ल त हेपेटाइटिस जल्दी है